स्वर्ग केउठी नरक केउठी ताको कहीं देखी नहांती तार प्रकृत स्थान होची पृथ्वी ए पृथ्वीर स्वर्ग सुख ताहाको मिली थाए जहार एक सुंदर विद्वान पुत्र कोଳରେ खेलुथाए आज मु स्वर्ग अनुभव करुची हे प्रभु माधव जन्म जन्म पर मिलु थाउ तुम्हारी दर्शन प्रभु तुम्हारी दर्शन सुनो तुम पुत्र संभ कहीं सतर्क करी रखिबो नचेत सबुदिन पाई लेभाई देवी दुनिया दंड कौन करछि मो पुत्र तुमर किछि क्षति करिछि ना तुमर किछि चोरी करिछि कौन करिछि मो पुत्र ए जम्बवती महारानी चोरी करिथिले जमपुर को जाई थांता क्षति करिथिले अंधार कोठरी भीतर रही कांदु थांता अला कह तो पुत्र केउठी महारानी आप पुणी आम घरे आसतु मु तुम पाद पखाई देबी एथे आवश्यक नहीं पुत्र को तुम्हारा रखिब साई नचेत सबुदिन पाई बसुध्या परे मो सांब तुम कुह मु ता कथा बुझी देबी अला अग्नि पिंडुरा को हस्तरे धरिबा कोई करिछि साहस रखी न पारिबे मोर कन्या पछे टापर मारुछि कलंक बोलिबो ता कथा भाबुछि सतर्क करिना रखिथिबो ताको नहिले छिरिबो मथालो गाई धरी बुलू थिबा पुत्र सही मो कन्या पथरे पड़िछि कि पाई अरे गाई धरी बुलू थिबा पुत्र सही मो कन्या पथरे पड़िछि कि पाई न सुनले गिरा खाइबा प्रहार गजर सत्य भारत रानी भानुमती से मैंने पिला लोक कथा हेउ टिके अधिक कथा हो जाइथिबे तुम तो जानिछ से मैंने बालक कन्या ए चौकर जमावती अब तू कोन धमक दउछु ए जमावती गौड़ घर घरणी तू आलो गाई धरी बुलिबा तुमरो बेउसा तू कोन विचार करिबू तू कोन राजरानी जंगली भालुरा झिया तू की जानिबू राज घर कथा भानुमती चुप कर भानुमती चुप कर आमे गरीब घर हेउ थाउ किंतु आम गरीब घर जो मान सम्मान अछि तुम राजरानी पाखरे नथिबा ए चुप कर जा चुप कर एटा का कर जानिछु जहार पादे तुम भली बेईमान मूर्ख मूर्ख गुड़ाक प्रणाम करिवे जंगली भालुरा झिया माने जहार पद तळनारे पद्म फूल फुटे मु तार घरणी भानुमती चुप सम्मान रे कहूची मुही आंत कथा आ उपदे न कही सम्मान रे कहूची सम्मान रे कहूची मुही आंत कथा आ उपदे न कही सम्मान रे कहूची को तोहरा साइती रखबो अने को तोहरा साइती रखबो पदा को तो जमा छाड़ीबो नहीं पुत्र मोरा सुना कलसा बंधीबा को नहीं खपसा पुत्र मोरा सुना कलसा बंधीबा को नहीं खपसा
ଅନେକ ଲାଞ୍ଛନା ପାଇବ ତୁହି ଚିରଦିନ ପାଇଁ ସାଇତି ରଖିବୁ ରଜ ରଜ ଗୀତ ପାଦରେ ଥୋଇ ସମ୍ମାନରେ କହୁଛି ଏ ଜମାବତୀ ଆଉ କଣ ଧମକ ଦଉଛୁ ଓ ତୋତେ ଆଜି ଏ ଜମାବତୀ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଓ ପୁତ୍ର ସାମ୍ବକୁ ରଖିବୁ ନଚେତ ସବୁଦିନ ପାଇଁ ପୋଛିଦେବି ଏ ଦୁନିଆ ଦଣ୍ଡ ତୁ ତୋ ଦେହରେ ଗୋବର ଗନ୍ଧ ହେଉଛି ଦେଖିଲେ ମତେ ଘୃଣା ଲାଗୁଛି ତୋଟା ଟିକେ ଲଜ୍ଜା ଓ ତୁମେ ତାହେଲେ ରାଜଘର ବୋହୁ ତମକୁ ଟିକେ ଲଜ୍ଜା ନାହିଁ ଆସେ ତମ ଘର ଭରଣକୁ ତମକୁ ଲାଜ ଲାଗିବାକୁ ତୋ ମୁହଁରେ ଟିକେ ଲାଜ ସରମ ନାହିଁ କଣ କହିଲୁ ତୋ ପୁତ୍ର ପିତ୍ତଳ କଳସ ସୁନା କଳସ ମୋ କନ୍ୟା ମାଟି କଣ୍ଢେଇ ଜାମ୍ବାବତୀ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଓ ପୁତ୍ରର ସାମ୍ବ କାହିଁ ଓ ଚନ୍ଦ୍ରାବତୀ କି ଫେରାଇ ଦବ ଜାମ୍ବାବତୀ ଜାମ୍ବାବତୀ ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ସାମ୍ବକୁ ମୁଁ ଜମା ଦେଖିନି ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଧରୁଛି ତୁମେ ଚାଲି ଯାଅ ଠାରୁ ଚାଲି ଯାଅ ଜାମ୍ବାବତୀ ନহিଲେ ଆଜି ମୋ ତତେ ବଳରାମ ମୂର୍ଖ ଧୂଷା ମୋ ପୁଣି ମୋ ଘରେ ପଶି ଗର୍ଜନ କରୁଛୁ କଣ ହଉଛି ବହୁମା ଏ ଅପାତ୍ର ଗୁଡାକ ଆମ ଘରେ କଣ ପାଇଁ ତାର ମୁଁ ଦେବି ଯଦି ବାଟରେ ଚାଲିବାକୁ ଚାହ ତାହେଲେ ବାଟରେ ଯାଅ ତା ନହିଲେ ପରିଣାମ ଭୟଙ୍କର ହେବ ସାଧୁ ଶାସନ ଏ ଛୋଟ ଲୋକ ଗୁଡାକ ପାଖରେ ଗୋଟେ ମୂତ୍ର ରହିବାକୁ ମୁଁ ଚାହେଁନି ଭାନୁମତୀ ଭାନୁମତୀ ମୋ ସ୍ୱାମୀ ମହାମଣି ମାନ ଗୋବିନ୍ଦ କୁରୁପତି ସେ ଚାହିଁଲେ ନୀତି ସେ ନ ଚାହିଁଲେ ଅନୀତି ତୁମେ ଯଦି ତାକୁ ଖରାପ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ତୁମ ପାଇଁ ସାଜିବେ ସେ ମହାବିପତ୍ତି ଆସୁଛି ମୁଁ ମହାରାଣୀ ଭାନୁମତୀ ଆଉ ଶୁଣିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ଆମେ ମୂର୍ଖ ଧୂଷା ହୋଇଥିବୁ ସମ୍ବର କୋକେଇର ଆଉ ଅଳ୍ପ ଦିନ ଉଠିବ ତା ଛବ ମୂର୍ଖ ବୋଲି ଭାବୁଅଛୁ ମତେ ଗୋଟାଏ କଇଠାରେ ବସେଇବ ପାତାଳ ମୂର୍ଖ ପାବନ ହୋଇବ ସବର ଆଉ ତୁମ ରକ୍ଷା ନାହିଁ ମୂର୍ଖ ପାବନ ହୋଇବ ସବର ଆଉ ତୁମ ରକ୍ଷା ନାହିଁ ଦ୍ୱାରିକାପୁର ହେବ ଥର ଖର ଦ୍ୱାରିକାପୁର ହେବ ଥର ଖର ତଳିକେ ବଞ୍ଚିବେ ନାହିଁ ରେ ମାଟି ରହିଲା ମୋର କଥା କହୁଛୁ ବଡ଼ ଚାତର কথা ନ ରହିବ କଥା ତୁମର ଧର୍ମ ମହିରା ଶ୍ରେଣୀ ତାର ମୁକୁଳିତ ଦେଶ ରଖିଛି ତ ପାଇଁ ଦାନ ତୋର ରକ୍ତ ଦେଇନ ଶାନ୍ତ କରିବ ତାହାର ସତ୍ୟରେ
ହୋଇଅଛି ରଖିବ ତାଙ୍କ ଜୀବନ। ଭାଇ କେଶବ ସାହା ହୋଇଅଛି ରଖିବ ତାଙ୍କ ଜୀବନ। সমর অস্ত্র ধরিবেন ভারত সমর অস্ত্র ধরিবেন প্রতিজ্ঞা করেছি জানো পঙ্গু অথর্ব হই তাকে কই না পারিবে কেহি রে। সেনাগো মদে খাসরাগো আউ তুম রক্ষা নাহি। গোটাଏ ଆଙ୍ଗୁଠି ନାଚିଲେ ସମାନ ରହିବରେ ସାତ ଭାଇ ତମ ଅଛିରେ ଚାହିଁ ରଜ ପକାଇବ ନର୍କରେ ତମ ଅଛିରେ ଚାହିଁ। भाई सांब क्यों उठी देखिस भाई ताको नजर रखा कहब भाई ताको नजर रखा कहब। तुम्हें चिंता करनी भौमा यही संगे संगे मु देखी आसली सांब कुमार खेलुछ पिलांग साथी कदम्ब मूल भाई से मैंने मो पुत्र को छाड़े भाई से जमा छाड़े नहीं तुम्हें कह भाई एम कौन करवा। तुम्हें चिंता करनी भौमा मो सांब देहरे हाथ मारे चेष्टा करे रखाई न देवे से दरिका भुवन मूर्ख दुर्योधन ध्वंस करी तोर हस्तिना कटक कारण मो महाबली बलराम। मूर्ख दुर्योधन टा भला मनीष नुह से मो पुत्र को जमा छाड़बनी मारू मारू जीवन रू मारिदब। हे प्रभु गोपगिरी तुम मो पुत्र को साहा भरोसा हो प्रभु नचत मो पुत्र कांदी कहब केते कांदी भी है कला कन्हा समय को तो भाग्य तारा
ही हूँ